कितना रहायो है जा, सगरे दिन झाड़ू मारते मारते पागल है जा हम तो। समझ ना आवे इतना रहायो कहाँ ते आ जा। एक तो या के बालक है ना, ये सगरा रहायो करके रखे। अभी भी अपने बालक ने संभाल के रखे करे तो सगरे दिन रहायो करते रहे। ए, बालक खूब संभाल राखे मैंने। बालक खूब संभाल राखे। तू यहाँ किसके कर रही है यार, है ये? और कहाँ कर? हैं? तू परे के करे है? मेरे माम का घुसाई जा रही है। कहीं तो करे, आज कर दिया तो खाएगा। परे का सकेले, ऐसी बात है, हाँ। तो रोजाना इधर ही तो होवे हो। तू इतनी क्या चिल्ला रही है मेरे ऊपर? चिल्ला का नहीं हो तू मैं। उम्र को भी न कर सकती, तो बड़ी हूँ मैं। अरे बड़ी देते ठीक है, तो चिल्ला लड़के के मोंढे में दे दूंगी झाड़ू है, चिल्ला चिल्ला के पड़ रही है। ऐसे दे मोंढे में, ऐसे ना दे। फालतू मत बोले, तेरे की चुटिया उखाड़ लूंगी, राजी है री। झाड़ू है फिर। मैं क्यों लगाऊंगी झाड़ू? तेरे बाल करने भला है, तू लगा। ऐंठे पे तो ठीक इतने रेंदरे पेंदरे कर रखे, सगरे में घूमा चाय रखे हैं और फालतू और बोल रही है अभी तो। तू लगाएगी झाड़ू आज। मैं क्यों लगाऊंगी? मैं तेरी तनख्वाह ले रही हूँ। तनख्वाह ले रही हूँ? मेरे आगे कति भी रहा ना है, तेरे बालक करके राखे, पूरा सगरे में रहा है। तेरे तो बालक करे ही ना है। मेरे ना करे, स्कूल चले, मेरे बड़े बड़े तेरे रेंदरे पेंदरे हैं, ठीक है ना? मेरे तो निकले भी ना बाहर के। इतनी कैसे बोल रही है तू? इतनी कैसे बोल रही है तू, हैं? इतनी कैसे बोल रही है तू, हैं? कैसे बोल रही है तू इतनी? कहाँ कह रही? परे के हट पहले। परे के हट। मो पता हो तेरी, मो सगरी पता हो, तू वो छोरा ते सेट है, बुड्ढे का छोरा ते। कहाँ कह रही है? रात के भी देखी मैं, रोज रात के मिले मत, ठीक है ना? होश से बोलिए, ज्यादा मत बोलो। कहाँ कह रही, कहाँ कह रही, होश से बोलिए। तू बुड्ढे से रोज देखूं। रोज तो मैं कहाँ कह रही, कहाँ कह रही, बुड्ढे ते? हाँ, बुड्ढे ते। जबान संभाल के बोल, जबान खींच लूंगी। तेरी ना खिंचेगी। तेरी ना खिंचेगी। फालतू मत बोले, और तू लगाएगी झाड़ू। रोज देखूं मैं तो छोरा ते मिलते हुए, कई दिनों के बाद ते कहूंगी जाके। तो कोई बात ना, छोरा तो मैं कह दूंगी फिर। कहाँ कह देगी? कि तू बुड्ढे सेट है। तू बुड्ढे ते सेट, दारी की चीर दूंगी। तू ना चीरी जा। बोल रही फालतू, इतनी फालतू कैसे बोल रही तू? अरे, चल, हैं? मत कर। बुड्ढे ते कह के तेरा कमरा खाली करवा दूंगी। कहाँ खाली करवाएगी तू? क्या खाली करवाएगी तू? चल, मैं तो एक छोरा था। हाँ। तू बुड्ढे तो बुढ़िया पता चल गई तो क्या करेगी? तो ते किसने कह दी वो इतनी बुड्ढे ते सेट है? तू झूठ कैसे बोल रही है? इतनी हिम्मत कैसे होगी तेरी बोलने की? आ जान दे बुड्ढे, आ आ जान दे बुड्ढे। झाड़ू निकाल, चल। मेरा झाड़ू पूरी कर, चल। मेरा झाड़ू निकाल। झाड़ू है। अरे इकट्ठा कर, चल झाड़ू निकाल, चल। क्या निकालूं मैं? क्यों निकालूं? मेरा ना बहुत देर है कि कुत्ते, कुत्ते। क्यों निकालूं? अरे कैसा रोला मचा रखा हो तुमने? बाबा समझाया, झाड़ू ना निकाल रही हूँ। बाबा का कह रही है, सैया जी कह रहे हैं। अरे का ज्यादा ना बोल, ज्यादा ना बोल रही हूँ। अरे लाली, हाँ बाबा। तो शर्म आ री ना आ री, कहाँ कह रही है तू? वो तो नेक भी ना आ रही यू बाबा। तोर मुंह उड़ा रही है यू। उड़ा रही है, ऐसे हाँ। कैसे उड़ा देगी यू? हैं? तो कोई हमको बहन जो न्यू है क्या घर में? न्यू कह रही है, तेरे मेरे टाको फिट है। तैने का दिन देख लियो टोके के? हाँ। रात के 11 बजे निकल के गए हो जाओ। तो न्यू बता। हाँ। मैं तो रात के किराए लेने का आयो। 11 बजे। और का? और नहीं। तू गलत सोच रही है हमारे बारे में। मैं तेरे ढोरे नो आयो परसों 12 बजे। हाँ। आदमी नाइट शिफ्ट करे, तू अगर 11 बजे किराया लेने आयो। और नहीं। तेरे ढोरे नो आयो मैं परसों 12 बजे। मेरे तो आदमी हो घर में, जब आयो तू। या के आदमी नो तो हमें पता ही है, कोई आदमी नो हो। ए, तो सब ऐसा पता है। थोड़ी सी कम बोले, नहीं बुढ़िया बुला के पकड़ के चटिया बाहर निकलवा दूंगा। या तो कमरा खाली करवा के बाहर बाहर फेंकवा या की। बहुत बर्दाश्त कर रही है, मैं उड़ा रही है यूं। बाबा। तू थोड़ी सी चुप रही है। हाँ, मैं तो चुप ही हूँ। ऐस कर, बुढ़िया, तू मत बता, मैं ही बता दूंगी। हाँ, तू बोला बुढ़िया। जो वो है ना, वो सीसीटीवी, वहाँ निकलवा दूंगी फिर। हाँ, सीसीटीवी, रुक जा थोड़ी सी देर, सीसीटीवी। न्यू बता, मुंह ऐसा लगाया, अब कोई वीडियो फीडियो लगे हमारी। ऐसे ही लगे, यो हमें उड़ानती अरे लगे। का है रा? कैसे तने इतना रोला थोड़ी चुप लगा दी। ठीक है, मैं चुप अरे कुछ ना, ये बताऊं, थोड़ी सी देर चुप रही जो मैं आप बात संभाल जाऊंगा। कहा बात है री, क्यों यू अरहाया बामन में? ये झाड़ू के ऊपर गुथरी, मैं जो कह रहा हूँ, मैंने किला मैं ही लगा दूं फिर यार। ए निकम्मे हो, मैं तो हमारे नंगे पाँव में इनकी साफ सफाई हुई होगी। न्यो बताया कि बालक करायो करे, झाड़ू पोछा मैं करूँ, सगरे दिन भर या के रेंदरे पेंदरे फैला करे, मैं कब तक संभालती रहूंगी? तू ही चुप लगा जा थोड़ी। मेरे तो स्कूल चले जाएं। तू कैसे खड़ो है? तेरे आगे इतनी तेज तेज चिल्ला रही, सुनन दे रही है कान पर ही कुछ। अरे थोड़ी सी चुप बैठ जाओ, ना लगा तो तुम पे मैं लगा दूंगा, तुम्हारी बस की ना हो तो झाड़ू लगानी। हम ना लगा। तो तैने कभी झाड़ू ना लगाई, इनका अगर तू झाड़ू लगाएगा। अरे बहू बहुरी आसी है, मैं जो कर रहा हूँ, मैं ही लगा दूँ। तू बैठा रह। हाँ री, क्यों आ रही है तुम्हारी लड़ाई? ना गुंतारा खा रहा तो एक सी निकल जा। एक सी निकल जा। यूं खाली करेगी या खाली करवा दो? तू चुप रह, मैं देखूंगी कौन सी खाली। परेशानी बता तो कहाँ है? अरे अम्मा, मैं झाड़ू लगा रही, रोज ही रही, तू इकट्ठा, यूं इकट्ठा कर दे यार, मैं फेंक आ गई। तो ठीक है, आज भी ऐसी कर लिया। आज इतने कौन से भूत चढ़े, सारा कूड़ा यहाँ कर दिया, मैं चल यहाँ कर दो, तू फेंक के काई काम को राजी ना आई तो। यू कहा या तो कह कर यू कहा तेरी सगी लगा है कोई? सही कह रही हो? का चक्कर है यू? ना कहीं जा रही, कह। ना खड़ा हिल रहा, यू का हमारे रिश्तेदार नहीं लगे, तू कह के ना कह रहा है छोरा के बारे में कह दूं? अरे तो कह रहा हूँ, तसल्ली रख ले। तेरे छोरा ते टाको फुटे। कह दूं? कह थे। फिर दोनों निकलेंगे, जो देख लीजिए बात, यहीं चुप कर ले। तू चुप रह, मैं चुप रहूं। अरे सुनो मेरी बात। हाँ बाबा। लाली कदी प्यार ते रह रहे बन के है। हाँ, प्यार ते ही रहेंगे। या झाड़ू में क्यों गुथरी है झाड़ू के ऊपर, है? अब कौन सी उठा रही है यार, है? ये दोनों उठा लेंगे, तू चल, मैं इन्हें समझा के आऊं, बालक है। ऐसे समझा के आता तो मुआने आने की जरूरत ना पड़ती। कोई बात ना, अभी समझाऊं मैं, तू 2 मिनट के चल, अभी आऊं मैं। चल, मैं गैली चल रही हूँ तेरे। अरे तो चले ना, तू आ। ठहर, ये कहीं रिपट जाएगा रास्ता में। अरे नो रिपट रो, इतनी रिपटन होती तो मैं इनके धोरा रुक जाता। आयो ना हूँ मैं, चल के आ जाऊंगा, चल। जल्दी आइयो, तो हाँ, बात करनी है वो। आ रहा हूँ, बात करनी है। देख, सुन मेरी बात। ए बाबा। रसीली, सुन ले। हाँ। या झाड़ू निकाल ले। क्यों, या मैं पागल है रही है, जब कहा जब कहीं और डोलेगी चौमासे में, हैं? कर ले बेटी। समझा ले तो। अरे सुन, तू भी मत मन ना कर या के मैं, या को मतलब यूं ना हो कि मैं तो ते ज्यादा प्यार करूँ तो या भगा दूंगा। हैं, थोड़े से हिसाब से ते रह, बुढ़िया तो भी भगा देगी या नहीं? ठीक है। हाँ, कर लेगा झाड़ू प्यार ते, समझ के बता रहा हूँ मैं। चली, मैं इस तरह तो फेंके है, जैसे रोज करे। रसीली, कहाँ है? आजा, आजा यार, मैं कभी कभी तो आऊँ, दो चार दिन में, हफ्ता में संडे के चक्कर लगे, तू भी पता ना। आजा, बैठ के बतराएंगे दोनों जने। जी, बैठ के तो बतरा ही लेंगे, अब मैंने कब मना करी है तुम तो ना बतराऊंगी मैं। अरे तो तू तो दूर दूर भग रही। और सुना। ए, घर में काम है, वा ना करूं? कोई बात ना, काम भी है जाएगो। सुनाओ। हाँ। एक मतलब चटपटी सी सुना दूं बात? हाँ, कैसी भी सुना दे, जैसे तेरा मन करे। हमारी बगल वाली पड़ोसन ना है? हाँ। मकान मालिक तो सेठ है वो। तू पागल है, तू का कह रही है? झटका ताऊ ते। तू पहले तो होले बोल, ऐसे न बोले करे, पागल है। हमें कहाँ मतलब काई ते, यूं बता, कोई कछ भी करे, हमें रहना होना है, किराए पे रह रहे हैं। मैं तुमसे ही तो कह रही हूँ, मैंने कहा ढंडोरा पीट दियो पूरे गांव में। तैने मुँह ते तो कह दिया, यू बढ़िया करी, पर काई और ते मत कह दियो, कहीं कहने लग जा। मैं बाहर थोड़ी ना जाऊँ, घर से जो बोलूंगी। काई ते कहनी नो, तो पता हो नो, देख, हमें रह रहे हैं किराए पे। ए, ठीक है? ना जी ना, इतना तो विश्वास रखो कि मैं काई इतना बोलूंगी। अरे, तो पे पूरा विश्वास है, टेंशन क्यों ले रही है तू? टेंशन मत ले। हाँ तो, पर काई तो कहने मत लग जियो। बिल्कुल ना, किसी से ना कहूंगी। क्योंकि हम रह रहे किराए पे, सुन ले, अगर ऐसी बात फैल गई तो दिक्कत पड़ जाएगी। और ना, यू थोड़ा सस्तो भी है, हाँ। हमें तो सस्तो ना मिलेगा। कुछ खाने पीने के लिए आ यार, भूख सी लग रही है। भूख लग रही है तुम्हें? हाँ। क्या खाएंगे बता? जो तैने बनाया वो वाली है। अपने मन की बताओ, वही बना खवाऊंगी तुम्हें। जो तो बढ़िया लग रहो तो वो लिया। और बता, मैंने तो कभी काई आज तक मना करी है काई चीज की? ना करी ना। ना। तो मना कर सकूँ का मैं? जी, फिर मेरा मन ही ना कर रहा कुछ खाने को, बनाने को। तो मेरे नहीं आते लिया। देखियो, बारिश का मौसम। तो तेरा मन हो, मेरा मन कुछ को भी ना है। बारिश का मौसम है रो, कोई चाय पकौड़ी, कोई रोटी सब्जी। कहो ना, चाय पकौड़ी, अब भी तो निकल के आई है कोई रोटी सब्जी कछ हो भाई, ये लिए हाँ, कोई दिक्कत ना। और सुन, तो समझा रहा हूँ, काई ते या बात कहने में लगे, क्योंकि हम रह रहे किराए पे, हमें यहाँ ते सस्तो कमरा ना मिले कहीं, ठीक है? जी, मैं बिल्कुल ना कहूंगी, बिल्कुल। दिमाग में सोचियो भी मत। दिमाग में तो निकाल के फेंक दी, लियो, हाँ, कोई बात ही। क्योंकि अरे, कोई भैया। आजा भैया चंद्रसेन। अरे भैया, किराए वराए कह रहा बाबा, क्या दिन देंगे बा? किराया देंगे भैया, किराया आज तुम बतरा लो, मैं चाय पकौड़ी ले आऊं। हाँ, ठीक है। ए, आजा तू। ना बैठ, तू बैठ, आजा, बैठ जा। चलो। और सुना, ठीक है? ठीक ठाक तो ठीक है, पर न्यू बता तू, हाँ। जल्दी कैसे आगो? अरे ऐसे ही आगो, छुट्टी सी मिल गई तो आगो ऐसे ही। चलो ठीक है। और सब बढ़िया घर पे? हाँ, बढ़िया। बढ़िया। और बता तो, कुछ चाय पानी कुछ मंगाऊं? ना, बस तू किराए की कह रही बाबा। किराया तो दे देंगे, कोई दिक्कत ना भैया, किराया मिलेगा। अभी तनख्वाह ना आई है, तनख्वाह आ जाएगी, किराया मिल जाएगा, पूरा किराया मिलेगा, कोई दिक्कत ना हो, ठीक है? 2 महीनों कह रहो है। अरे तो कोई बात ना यार, बात मत कियो, ठीक है? तो 500 रुपया फालतू दे देंगे। हाँ। अरे वो बेसन खत्म है ना, बेसन ला दो तुम जाके। चल मैं जाऊँ। अभी तम पकौड़े न कह रहे। अरे तो यार घर की बात है, घर में रहनी चाहिए, बाहर चल ठीक है, तू जा। और तू भी मत पियो काई ते, ठीक है? तेरे किराया मिल जाएगा तो टाइम ते। ठीक है, तू बेसन ले। हाँ, मैं अभी लेके आऊँ, ठीक है रसीली? ए, चले जा तो जल्दी, नहीं बना तो दूंगी। हाँ ठीक है, तू अभी यहीं बैठ, मैं अभी लेके आऊँ, ठीक है? चाय वाय बनवा रहा हूँ, चाय वाय बना ले जब तक मैं लेके आ रहा हूँ, ठीक है? चाय तो बना दी, चढ़ा दी मैंने, तुम लेके आओ। बेसन ले आऊँ मैं। हाँ, ले आओ। ठीक है। तुम पता हाथ में आ जाते, किराया का तो बहाना उनको पता काई मारा है। तो मौका नहीं पता ही मिल जाएगा। हाँ, वैसे अचानक आए, बिना बताए आगे, बताइए। ये तो यूं कह रहा हूँ कि मैं 1 महीने रुक के आऊंगा। हाँ, तो आ गए 1 हफ्ता, मेरी का गलती है या मैं 1 हफ्ता में आ गो तो? वैसे छोड़ ना, अभी मैंने बहाने तो भेजो, बेसन तो रखो रसोई में बताने के लिए। तो कितनी दूर है दुकान यहाँ ते? तो मैंने बताओ, यू री अगले कोने पे, 5 मिनट। ये बात तो बंद है। तो बात अगली पकाए होएगा। चल, टाइम तो लग जाए, या बहाने तो बोल बतरा तो लेंगे हम। बिल्कुल बोल बतरा ले, 5 मिनट तो मिल ही जाएंगे, ज्यादा ना मिलेंगे तो। हाँ। अच्छा सुना, मैं देख लूँ एक बार। अच्छा, कहीं देख ले भाई। चलो अभी तो। हाँ। एक बात कहूँ तुम ते? हाँ, क्या? बड़े दिन ते तमन्ना है मेरी कहने की। ए, कह तू। I love you जी। ए, हौले बोल थोड़ी सी। सुन ले को, मैं देख लूँ एक बार, आ तो ना रहा। हाँ, देखो, देखो। चल, अभी देख ना रहा। अब कह दूँ? हाँ। I love you. हाँ। वैसे भी ठीक है, बहुत दिन आएंगे, बहुत दिन आने वाला। ओए, यू का है? यार, तू का कर रहा हो भाई? बैठे बतला रहे थे और भाभी। ए, अच्छा। ए, you new कह रही, न्यू की ओए, दूर रहो, दूर रहो। ए, तू ले। यार, अच्छा, हम तेरे घर में रह रहे थे, या का मतलब तू ऐसा करो का? और यू कहाँ चल रहा हो भाई? कहाँ चल रहा? बतला रहे हैं, सीधे तुम बतला रहे हो। जी, गलती है, गलती क्या है? उठ, उठ। ओ, अभी तो बगल में ही और बैठ, चंद्रसेन खड़ो हो भाई, ठीक है, यू अच्छी बात ना तेरी। यार, न्यू बता। अभी तो बैठी और खड़ी हो, खड़ी हो। ओए, अरे। ए, न्यू बता। ताऊ राम राम। राम राम। ना, महीने किराया माफ हो जाए। ना, कम बोल पहले तो, ठीक है, कहाँ आई हो? पगल क्यों हो? अरे, न्यू बता, छोरा। ना, वो कोई किराया माफ ना करना। अरे, सुन रहे, ना सुन रहे, एक घंटा है का जा सकना। तेरे ससुरे जबान चलाए जा रहे। यू लाली मोते न्यू कह रही, कछ बात हैगी, कहा बात? हाँ, बात हैगी और का? बाबा, कछ नहीं, किराया लेने का है मैं तो। किराया लेने ना। भेजा मैं। किराए के बहाने ते आयो, यू मेरे घर में बैठो है और मेरी बीरबानी ते बतरा रहो। तेरे ससुरे के में सहूर ना है, ए, दूसरे की बीरबानी ने छेड़े को तू, निकल यहाँ ते। हम तो किराएदार हैं, हम तो ना, हम शाम तू ही पूछा का, हम मर गए पूछने की, निकल जाते। चल बाबा, ठीक है। हम शाम के किराए, हम कमरे खाली कर देंगे। अरे सुन, अरे तू रुक जा। ना, ताऊ, हम बेटा, सुन मेरी बात। हाँ जी। कोई बात ना हो, बालक बुद्धि में कह दी होगी कोई बात। बालक बुद्धि में ना कही। बालक बुद्धि में ही तो न कहिए, दोनों जने मैं ससुरे मारूंगा। और बता तू, तेरे जैसे पेटो भरेगो, तेरे पेटे भरूंगा मैं बेटा। ताऊ, मोह न रहना, मैं तो कमरे खाली कर दूंगा। अरे बेटा, घबरावो मत, तेरे भी पेटे भरूंगा, तेरी या बीरबानी की भी पेटे भरूंगा। ना ताऊ, ताऊ, तू कहा बोल रहा? 2 महीनों का किराया मत दीजिए और बताओ। और क्या? कैसे करेगी? देख, 2 महीना किराया माफ कर रो। ऊपर तो यूं करो, जैसा कहेगो वैसा ही जाएगो, यानी कि पेटो भरनो। देख ले, बात बाहर तक नहीं जानी चाहिए। ना, बाहर तक ना जाएगी। ठीक है, और हिसाब में अपने में? हिसाब तो यूं में, तू हाँ। ले जाए भाई। ठीक है तो। ठीक है बेटा, ऐसी कोई बात ना दे, बाहर बात जावेगी तो हमारी भी थोड़ी बहुत इज्जत है गांव में उड़ जाएगी। ताऊ, अपने छोरा समझा लियो बस, आगे तो कोई गलत काम ना हो जावे। अरे ना होवे को भैया, आगे ते, चाहे पीछे ते कर जाइए, पर आगे ते ना करन देंगे हम वहाँ। ठीक है ताऊ, देखते क्या होगो। ठीक है बेटा। ठीक है, राम राम जी। प्यार ते रहे को, चाय पानी सी बनवा ले। ठीक है, अभी बनवाऊँ, कह रहा हूँ, जा चाय वाय सी बना ला एक कप। चाय बना ला। अरे तू लाली, तू बैठ जा यहाँ। तू एक काम कर, तू जाके अपने कमरे में जाके कोई पकौड़े वकौड़े बना ले, मैं आ रहा हूँ थोड़ी सी देर में। बना रही हूँ, तो हमेशा खाने की लगी रहे। अरे तू जा। ताऊ, एक बात कहूँ? कहे भैया। समझा लियो अपने छोरा। अरे बेटा, तू घबरावे मत, इतना बढ़िया तरह गरीब आदमी हम तो। अरे भैया, तू घबरावे मत, 2 महीनों का किराया तो माफ कर दियो, गरीब है गो तो। तेरे ससुरे के तंजी सी बात करी होगी दवाई में, 2 महीनों किराया खा गो तू। ठीक है, मैं आऊंगा फिर दोबारा, ठीक है? ठीक है ताऊ, जैसे तुम कहो। ठीक है बेटा। राम राम जी। राम राम बेटा, राम राम।